Seven. Link the magnet. Link the magnet. 6 ಗಂಟೆ ಅದ್ರಲ್ಲಿ ತೆಗಿ ಅಂತೆ ಲಿಂಕ್ ತೆಗೆದು ಹಾಕಿಬಿಟ್ಟು 3:20.
ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಅರಸಿ ನೋಡಲು ನಮ್ಮೋರೇ ವಾಸಿ. ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಅರಸಿ ನೋಡಲು ನಮ್ಮೋರೇ ವಾಸಿ.
ಭಜನೆಯ ಮೂಲಕ ಆ ಅನುಭವಗಳನ್ನು ನಮಗೆ ತೋರಿಸಿದ ಶ್ರೀ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಸೂರ್ಯರಿಂದ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಒಂದು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದೇ ಅನಿವಾರ್ಯ ಕಾರಣದಿಂದ ಒಂದು ತಂಡ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಸೇರಿಕೊಳ್ಳಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿರುವ ಕಾರಣ ನಿಗದಿತ ಸಾಗಿ ಸಹಕರಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮುಂದಿನ ಭಜನಾ ತಂಡ ಪ್ರಕೃತಿ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಇವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತ. ಇಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕು ಮುಂದೆ ನಾವು ಬರ್ಬೇಕು.
ಉಲ್ಟಾ ಬ್ಯಾಟ್ರಿ ಫುಲ್ ದೂರ ಅಲ್ಲ.
ಅಂತ ಹೂ ಅಲ್ಲ ಹೂ ಅಲ್ಲ ಮತ್ತೆ ಕಟ್ಟಾಗಿರ್ಬೋದು
ಅಂತಹ ಸಂತೋಷವನ್ನು ತಮ್ಮ ಮಧುರ ಭಜನೆಗಳಿಂದ ಒದಗಿಸಿರುವ ಪ್ರಕೃತಿ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಕೊಂಬರು ಇವರಿಗೆ ಅನ್ನದಾಂತರಾಳದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮುಂದಿನ ಭಜನಾ ತಂಡ ಮಿತ್ರ ಸಮಾಜ ಮಹಿಳಾ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಪುತ್ತೂರು ಇವರಿಗೆ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತ. 3 ಜನ ಹೋಗಿ 3 ಜನ ಹೋಗಿ
सलिलस्थगिते च नेत्रे सान्निध्यमुद्यतरुणायुतसोदरस्य त्वद्विग्रहस्य परया सुधया कृतस्य ईशत्वनामकलुषा प्रतिमानसन्ति ब्रह्मादयः प्रतिभवं प्रलयाभिभूताः एकः स एव जननी स्थिरसिद्धिरास्ते यः पादयोस्तव सकृत्प्रणतिं करोति लब्ध्वा सकृत्त्रिपुरसुन्दरितावकीनं कारुण्यकन्दरिककान्तिभरं कटाक्षं कन्दर्पकोटिसुभगास्त्वयि भक्तिभाजः सम्मोहयन्ति तरुणे भुवनत्रयेऽपि त्रिकारमेव तव नाम गृह्णन्ति वेदा मातस्त्रिकोणनिलये त्रिपुरे त्रिनेत्रे तत्संस्कृतौ यमभट्टाभिभवं विहाय दीव्यन्ति नन्दनवने सह लोकपालैः अन्धुः पुरामधिकलं परिपीयमानः क्रूरः कथं न भविता गरलस्य वेगः नाश्वासनाय यदि मातरिषं प्रवाहं देहस्य शश्वतमृताकृतशीलस्य सर्वज्ञतां सरसि वाक्पटुतां प्रसूते देवि त्वदग्नि सरसीरुहयोः प्रणामः किं च स्फुरन्मकुटमुज्ज्वलमातभद्रं वेजामरे च महतीं वसुधां ददाति कल्पद्रुमैरभिमतप्रतिपादनेषु कारुण्यवारिधि विरम्भ भवत्कटाक्षैः आलोकय त्रिपुरसुन्दरि मामनाथं त्वय्येव भक्तिभरितं त्वयि मत्प्रकृष्णम् अन्तेतरेष्वपि मनांसि निधाय जाने भक्तिं वहन्ति किल पामरदैवतेषु त्वामेव देवि मनसा समनुस्मरामि त्वामेव नौमि शरणं जननि त्वमेव दक्षेषु सत्स्वपि कटाक्षनिरीक्षणानाम्
ನೀಲರಸನ ಮಾಲ
ಇವಾಗ ಲೈವ್ ಜನರೇ ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲೇ ಬೈಕ ಬೇಡ ಬೈಕ ಬಚ್ಚು ಅಲ್ಪ ಅಲ್ಲಿ ಹಾಗೆ ನಿತ್ಯ ಹಾಗೆ ಮೈಕ ಬೇಡ ತಾಳ ತಾಳ ಹೊಡಿ ಒಬ್ರು ತಾಳ ಹೊಡಿ सर्वशास्त्रपोषकाय गुरवे मङ्गलम् सर्वशास्त्रपण्डिताय सर्वशास्त्रबोधकाय सर्वशास्त्रपोषकाय गुरवे मङ्गलम् सुस्मिताय सुहृदयाय शुद्धसत्त्वधारणाय सूक्ष्मतत्त्वबोधकाय गुरवे मङ्गलम् सुस्मिताय सुहृदयाय शुद्धसत्त्वधारणाय सूक्ष्मतत्त्वबोधकाय गुरवे मङ्गलम् शिवाय शिवपूजकाय हराय हरचिन्तकाय नराय नरसेविताय गुरवे मङ्गलम् शिवाय शिवपूजकाय हराय हरचिन्तकाय नराय नरसेविताय गुरवे मङ्गलम्
मङ्गलं निरामयाय मङ्गलं निराकुलाय मङ्गलं निरञ्जनाय गुरवे मङ्गलम् मङ्गलं निरामयाय मङ्गलं निराकुलाय मङ्गलं निरञ्जनाय गुरवे मङ्गलम् मङ्गलं मयापहाय मङ्गलं यतीश्वराय मङ्गलं परात्पराय गुरवे मङ्गलम् मङ्गलं मयापहाय मङ्गलं यतीश्वराय मङ्गलं परात्पराय गुरवे मङ्गलम् भारते तीर्थनामधारणाय शङ्कराय शारदापीठराज गुरवे मङ्गलम् भारते तीर्थनामधारणाय शङ्कराय शारदापीठराज गुरवे मङ्गलम् शारदापीठराज गुरवे मङ्गलम् शारदापीठराज गुरवे मङ्गलम् गुरवे मङ्गलम् गुरवे मङ्गलम् सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतङ्गमय ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ ತಾಳ ತಂಬೂರಿ ಕೈಯೊಳಗೆ ವಿಠಲನ ಭಜನೆ ಮನದೊಳಗೆ. ಹರಿದಾಸರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟ ಭಕ್ತಿ ಪರಂಪರೆಯ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಾವು ನಡೆಯುತ್ತಾರೆ. ಇಂದು ಶಾಂಕರ ತತ್ವ ಪ್ರಸಾರ ಅಭಿಯಾನದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮುಂಜಾನೆ ಸೂರ್ಯೋದಯದ ಶುಭ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಜನಾ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಆರಂಭಿಸಿಕೊಂಡು ಇದೀಗ ಸೂರ್ಯಾಸ್ತದ ಈ ಸಂಧ್ಯಾ ಕಾಲದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವರಿಗೆ ಮಂಗಳಾರತಿಯನ್ನು ಬೆಳಗುವುದರೊಂದಿಗೆ ಸಮಾಪನಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮನಸ್ಸೇವ ಮನುಷ್ಯಾಣಂ ಕಾರಣಂ ಬಂಧ ಮೋಕ್ಷಯೋ. ಮನಸ್ಸಿನ ಬಂಧನ ಮತ್ತು ಮೋಕ್ಷಗಳಿಗೆ ಮನಸ್ಸೇ ಕಾರಣ. ಇದು ಶಂಕರಾಚಾರ್ಯರೇ ನಮಗೆ ಹೇಳಿಕೊಟ್ಟಂತಹ ಮಾರ್ಗ. ತನು